जय जगन्नाथ मु अम्लान नायक स्वागत करुच्ची मोर ये चैनल को एवं जहाँ कि लेटेस्ट अपडेट आसूँ आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ आउ आईएमडी तरफ कि आसंता 24 घंटा पर्यंत आम ओडिशार पाखापाखि 10टी जिला मानकरे बिजुली घड़घड़ी सह लो टू मॉडरेट रेन स्वल्प मध्यम धरण वर्षा होबार संभावना अच्छी ता सहित आसंता 10 रु 12 तारिख मध्य पुणी एक लघुचाप क्षेत्र सृष्टि होगा जाऊँगी उत्तर बंगोपसागर जार प्रभाव में 10 तारिख पाखु आम ओडिशार मैक्सिमम जिला मानकरे हेवी टू भेरी हेवी रेनफॉल प्रबल अति प्रबल वर्षा हो जहाँकि कृषि कार्य अधिक मात्रा सहायक हम तो कौ जिला मानक आसंता 24 घंटा मध्य केते प्रबल वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना अच्छी और कौ जिला मानक आगक आसुवा लघुचापर प्रभाव सबुठार अधिक पड़ो ए सबको जानवाई निश्चित भिडियोटी को शेष पर्यटन देखूँ नुआ कर आज चैनल को आसी चैनल टी सब्सक्राइब करके पाखे आसुवा घंटी दबाई ऑल कर दिंतु पर्टिकुलाली आपण जिला मानक आपण मान एरिया मानक आगक संभावना थिबा लघुचाप वर्षा बन्या बात्यार सबुठार फास्ट आउ लेटेस्ट अपडेट आपण मानक पाखरे पहुँची जिवो सेमिति भल पाइबा जारी रखिबे भिडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक एबे ही करदेबे डेरी न करी आरंभ करिबा कोन एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूँ आम इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट आउ आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ कि आसंता 24 घंटा पर्यंत आम ओडिशार पाखापाखि 10 रु 11 जिला मानकरे स्वल्परू मध्यम धरण वर्षा अधिक मात्रा वर्षा हेब नहीं लो टू मॉडरेट रेन स्वल्परू मध्यम धरण वर्षा होगा सहित लाइटनिंग स्ट्राइक बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना सबुठारु अधिक अच्छी जो कि 10टी जिला की येलो वार्निंग हलदिया सतर्क सूचना जारी कर काल बैशाखी जनित वर्षा स्पेशली देखापी मिल पारे आउ जेहेतु गुळुगुळी गरम प्रभाव सबुठारु अधिक रहुची सेथिपई वर्षा सहित बिजुली घड़घड़ी आ वज्रपातर संभावना अधिक अच्छी से आपण मैंने निहाती सतर्क सचेतन रहिबे जून मासर शेष आड़क नहीं जुलाई मासर प्रथम 3-4 दिन आपण मैंने देखापी पाउथिबे मैक्सिमम जिला मानक वर्षार परिमाण कमी जाइछि जून मास आरंभ वर्षार परिमाण जेते मात्रा वृद्धि होइथिला स्वाभाविक ठार बहुत अधिक मात्रा वर्षा थिला आम सारा ओडिशा रे किंतु धीरे धीरे किछि किछि जिला मानकरे नियंटिया वर्षा मध्य देखागला जहाँकि कृषि कार्य हालका टिके वर्तमान बाधाप्राप्त होगाकू लागिलानी आउ पाणीपाग विज्ञान केन्द्र जो माने विशेषज्ञ अछंती सेमाने जहाँ किछि आकलन करुछंती कि आसंता 10 तारिख आड़कू उत्तर बंगोपसागर एक आंटी साइक्लिनिक सर्कुलेशन बा एक घूर्णिबलय सृष्टि होबार संभावना अच्छी जहाँ धीरे धीरे अधिक इंटेंसिफाई हम 11 तारिख 12 तारिख मध्य ताहा एक लो प्रेशर एरिया बा एक लघुचाप क्षेत्र में परिणत होबार मध्य संभावना अच्छी आ जदि लघुचाप क्षेत्र सृष्टि हुए ताहले सारा ओडिशा रे भल वर्षा देखापी मिल किछि जिला मानकरे हेवी टू भेरी हेवी रेनफॉल बा प्रबल अति प्रबल मात्रा वर्षा आरंभ हो आ वर्षा कंटिन्यूअसली 2 ରୁ 3 दिन पर्यंत लागिक रहिबार मध्य संभावना अच्छी आ जदि अधिक घनीभूत हुए ताहले 4 ରୁ 5 दिन पर्यंत वर्षा मध्य हो पारे आ भल वर्षा होबार मध्य आगको संभावना अच्छी जहाँ किछि वर्तमान लेटेस्ट अपडेट आसी किछि वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ एबेठु जानिकी रखंतु कि आसंता 12 तारिख पुणी एक लघुचाप क्षेत्र सृष्टि होगा जाउछि लघुचाप जनित वर्षा सारा ओडिशा रे भल वर्षा देखापी मिलिबो स्पेशली उपकूलवर्ती जिला मानक सबुठारु अधिक वर्षा हो वर्तमान किंतु आसंता 6 ରୁ 7 दिन पर्यंत दक्षिण ओडिशार किछि जिला मानक भल वर्षा हो काल बैशाखी जनित वर्षा हो कि मनसून रेन हो वर्षार परिमाण अधिक रहिबो किंतु उत्तर उपकूल ओडिशा रे वर्षार परिमाण कमिबो किछि जिला मानक कोहला पाग करने सहित हल्का झिपिझिपि वर्षा हो किछि जिला मानक वर्षा सहित बिजुली वज्रपातर संभावना सबुठारु अधिक अच्छी किंतु वर्षार परिमाण कमिबो गुळुगुळी गरम परिमाण धीरे धीरे वृद्धि पाइबो वर्षा संपूर्ण मात्रा आसंता 6 ରୁ 7 दिन पर्यंत बंद हो सेमिति जमारू नुहे ओभराली सबु जिला मानक हल्का झिपिझिपि वर्षा मझिरे मझिरे हो पारे किंतु दक्षिण ओडिशार किछि जिला मानक वर्षार परिमाण अधिक रहिबो आ जेतेबेले लघुचापटी सृष्टि हेबो नियंटिया वर्षा जो एरिया मानक सृष्टि होइथिबो बा वर्षार परिमाण जोठी कम थिबो सेठी वाटर रिकवरी हेबो आ कृषि कार्य पई मध्य सहायक हेबो वर्षा कारण स्वाभाविक वर्षार परिमाण ठारू अधिक वृष्टिपात हो पारे बा वर्षार परिमाण रही पारे जहाँ किछि वर्तमान आकलन लगा जाउछि स्पेशली जानिकी रखंतु आसंता 24 घंटा पई जो 10टी जिला मानकू येलो वार्निंग जारी कर जायछि बा बिजुली घड़घड़ी सह वर्षा होबार संभावना अच्छी मझिरे मझिरे वज्रपात मध्य पड़ी पारे से सब जिला गुड़िक है सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा पुरी नयागढ़ गजपति गंजाम कोरापुट मालकानगिरी रायगड़ा ता सहित अनुगुल ढेंकानाल कंधमाल कलाहांडी कोरापुट ए सबु जिला मानकरे मध्य वर्षा हेबो दक्षिण पश्चिम ओडिशा जिला जेमिति कि कोरापुट मालकानगिरी रायगड़ा गजपति गंजाम ता सहित सोनपुर संबलपुर ए सबु जिला मानकरे वर्षार परिमाण टिके अधिक रहिबो किंतु बिजुली घड़घड़ी वज्रपात सेठी मध्य बढ़िबो आ सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा ए सबु जिला मानकरे वर्षार परिमाण हल्का टिके कम रहिबो किंतु बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना सबुठारु अधिक रहिबो सेथिपई आपण माने निहाती सतर्क सचेतन रहिबे काल बैशाखी समय घर बाहर को बाहरिबे नाही बिजुली वज्रपात समय गछ मूल
ଦୂରରେ ରହିବେ नहीं सुरक्षित स्थान रे रहिबे आगो को वेदर कोन चेंजेस घटुची लघुचाप को नेकी आ कोन अपडेट आसुची जहां भी किछि लेटेस्ट अपडेट आसीबो वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ संगे संगे अपलोड कर देबे आपण मानक पाखरे पहुंच जिवो आपण मानक एरिया मानक रे पानी बगर सूचना वर्तमान कोन अछि निहाती गोटे कमेंट रे लिखंतु वीडियो भल लागितले समस्त पाखक को शेयर करबा सहित वीडियो को छोटिया लाइक देबा पई भूलिबेनी शेष जाय वीडियो को देखिया पई आपण समस्त को पुणी थे बहुत बहुत धन्यवाद जय जगन्नाथ वंदे मातरम।